का हाल बा भाई लोग, का तो लोग के पता बा के हवाई यात्रा के समय मोबाइल फोन के फ्लाइट मोड में काहे खातिर रखल जाला? का तो लोग के पता बा के कैप्सूल दो रंग के ही काहे रहेला? का तो लोग जानत है कि चिप्स के पैकेट में कट काहे खातिर रहेला? आज के वीडियो में कुछ सन फैक्ट जानबा कि आप लोगन के मुंह से निकले क्या बात है। का तो लोग जानत है कि एरोप्लेन में फ्लाइट मोड ऑन काहे करे पड़ेला? भाई लोग आप लोगन सुनले हो कब कि हवाई यात्रा के दौरान मोबाइल के बंद करे या फ्लाइट मोड में रखे के निर्देश दिया जाला, लेकिन आखिर काहे कल जाला? चला जानल जाओ। दरअसल भाई लोग आप लोगन के फोन फ्लाइट मोड पर खातिर करवाल जाला कि आज के आप लोगन के मोबाइल पूरे फ्लाइट के ऑपरेटर के ब्लैकेट कर सकता जब आप लोगन मोबाइल के फ्लाइट मोड पर रखेला तो आप लोगन के फोन के सारी डाटा सर्विस जैसे कि वाईफाई, जीएसएम, ब्लूटूथ सब डिसेबल हो जाला। लेकिन अगर आप लोगन मोबाइल के फ्लाइट मोड पर नहीं रखला तो सिग्नल फ्लाइट सेंसिटिव इलेक्ट्रॉनिक डिवाइस के सिग्नल के ब्लैकेट कर सकता। वहीं फ्लाइट के लैंडिंग और टेक ऑफ दोनों के प्रोसेसिंग में फ्लाइट कंट्रोल सेंटर से मिलान करे पड़ेला। ऐसे में आप लोगन के मोबाइल के सिग्नल में रुकावट डाले की वजह से पायलट के ट्रैफिक कंट्रोलर से मिला वाला इंस्ट्रक्शंस में अच्छे से सुनाई नहीं दे रहा है। इससे हमेशा फ्लाइट में आप लोगन के फोन के फ्लाइट मोड में रखने के लिए कहा जाला। आज के एरोप्लेन में एक भी छोटी सी गलती हजार लोगों की जान ले सकती है। तो लोग जाना तरह के कैप्सूल दुए रंग के ही काहे होखेला? आप लोगन के बता दी कि कैप्सूल में दो पार्ट होखेला, दोनों रंग अलग अलग होखेला। ऐसे इसलिए होखेला काश के कैप्सूल के एक पार्ट कैप में दूसरा करंट में रहेला। कैप्सूल के करंट में दवा रखल जाला और कैप में ओकरा के ढकल जाला। कंटेनर भाग थोड़ा बड़ा होखेला काश के ओकरा में दवाई रखल जाला। फैक्ट्री में काम करे वाला कर्मचारियों के कैप और कंटेनर की पहचान करे में परेशानी न हो, यही खातिर दो अलग अलग रंग बनावल जाला जेकरा से वो लोगन के काम करके रफ्तार बढ़ जाला। तो लोग जाना तरह के चिप्स के पैकेट में एक कट काहे खातिर रहेला? भाई लोग आप लोगन पैकेट पर इजिक जोक लाइन के नोटिस जरूर कइले हो पर एकर का काम रहेला, आखिर में काम कहां आवेला? चलो जानल जाओ। आप लोगन में से बहुत से लोग जानत होइहन कि पैकेट के चैन तोड़े में काम आवेला। अगर ये नहीं रही तो दुकानदार के हमेशा कैंची लेके बैठे के पड़ी। प्लास्टिक के पैकेटों पर लाइन की वजह से पैकेट तोड़े में हम लोगन के आसानी होखेला। अगर लाइन नहीं रही तो पैकेट तोड़े में मुश्किल हो जाए। तो बस भाई लोग आज के वीडियो यही खत्म करता नहीं। आई होप कि यार तुम लोग के समझ में आ गई हो कि कैप्सूल दो रंग के ही कह रहेला। अगर मन में कोई डाउट हो तो कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो को लाइक अभी तक नहीं किया तो लाइक कर दो, चैनल को भी सब्सक्राइब कर दो। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।